हे, लुकु लुकु, लुकु लुकु कर दे तो। लुकु लुकु। त संगवारी हो, आज के ब्लॉग में बने रहिहा। त आज हमन जात हन नवरात्रि, दुर्गा माता, मतलब माता रानी के पूजा करे ना जी। हाँ। जात हन ना? जात हन। त कै ठन नरियर चढ़ाहा जी? चार ठे चढ़ा देबो। चार ठे चढ़ाहा ना? हाँ। त मैं छह ठे चढ़ाहां। हाँ। त संगवारी हो, बने रहिहा ब्लॉग में। त आप मन बने रहिहा ब्लॉग में और जल्दी से लाइक, शेयर, सब्सक्राइब करा और देखत जाव ब्लॉग ला। त आगे के आप मन ला सीन दिखात हूँ। त जो भी मतलब पूजा पाठ करबो, तेका चलो, चल भाई, बने रहिहा ब्लॉग में संगवारी हो, चलो। त संगवारी हो, हाँ वो, कहाँ जात हा वो? हाँ, मंदिर जात हन। मंदिर जात हा? हाँ। त मस्त आरती सजा के देवा। हाँ। त कै ठन नरियर चढ़ाहा? चार ठा। मैं छह ठा चढ़ाहां। हाँ। त टाइम होत हे का रे? हाँ, हाँ। 9:30 हो गे। लेवा चला जल्दी जावा तुमन। हाँ, हाँ। मैं आत हूँ वीडियो बना, ठीक है ना? हाँ, त संगवारी हो बने रहिहा ब्लॉग में अउ लास्ट तक देखा। जल्दी से वीडियो ला शेयर करा, शेयर करा, शेयर करा, शेयर करा, शेयर करा। त संगवारी फुल कॉमेडी एक्शन वीडियो बनत हे। त बने रहिहा संगवारी ब्लॉग में। चला, चला, जल्दी स्टार्ट करा जी गाड़ी ला। त संगवारी हो, हमन पहुंच गए हन दुर्गा मंदिर के दुर्गा पंडाल। त बने रहिहा ब्लॉग में। अउ वो आज नरियर छेलत हे, ते मन कर जात रुक तो का करत, त मन देखा जाए। त संगवारी हो, एदे नरियर नी छेलत काय गा? हाँ गा, तुमन बैगा काय गा? त एको दिन तो तुमन झुपे नहीं आ। कैसे कहे? हमन झुपवाथन, झुपन नहीं, हमन झुपवाथन। अच्छा, तुमन झुपवाथा, झुपा नहीं? हाँ। अच्छा, त बड़े बड़े देवता मन थे हमन कर। बड़े बड़े देवतन का होथे? हमन ऊंचा दाथन। अच्छा, ऊंचा दाथा। हाँ। त नरियर कै ठन छेलथा? हमन नरियर 12 ठा दऊ। 12 ठा कर दे। मतलब एक थारी प्रसाद कर दे नी? एक थारी प्रसाद। एक थारी ज्यादा कर देगा? हाँ। त का बात, साते दिन भर चलेगा। रुक तो, आज ठंडी आ गे त कै बजे नहा डारथस गा? मैं 4 बजे। 4 बजे? हाँ। ओतका मैं सूत के नहीं उठे रहा हूँ। नहीं गा, आज साते ना, अच्छा। 3 बजे आज 3 बजे हो गए। आज नवरात्रि के साते त 3 बजे। हाँ। त बने रहिहा संगवारी ब्लॉग में। त संगवारी हो, पूजा का तो पैसा नहीं चटका है। मोर से चटकही धन नहीं चटका, तेकर कोई पता नहीं। त बने रहिहा संगवारी ब्लॉग में। त संगवारी हो, इहाँ जोत घर हे, हमन के हा 46 में हे। ओ हो भैया, जय राम। त संगवारी हो, हमन के 46 में हवय विकास गढ़। मस्त हे एकदम हो संगवारी हो। बने बनाए बर आए भाई, लाइक का कर दो, लाइक सब्सक्राइब कर दो। हमर वीडियो देखा नहीं देखा? देखा ना हो। तुम हाँ देखे आओ। हाय। संगवारी हो, भारी भवा गे ना जी भाई, पूरा एकदम भारी गरमा दे ना हमन। एदा फिर ले फेमस होइया त एसी लगवाहा मैं यहाँ। कैसे हो? लगाबो नहीं? त लेवा संगवारी हो, त आगे अउ ब्लॉग बनत जाही, त आप मन जल्दी से वीडियो लाइक, शेयर, सब्सक्राइब करा एक नंबर के।